रायगढ़ जिला के पुसौर पशु चिकित्सा विभाग के पदस्थ कर्मचारी रेंगालपाली पशु औषधालय केंद्र प्रभारी बसंत मेहर के 12 अप्रैल के दिन में रेंगालपाली में शासकीय कार्य पदस्थापना ले सेवानिवृत्त विदाई कार्यक्रम के आयोजन कर विभागीय कर्मचारी, अधिकारी अउ क्षेत्र के ग्रामीण जन, ग्रामवासी, जनप्रतिनिधि द्वारा सेवा समाप्ति अवसर कार्यक्रम के आयोजन आहूत करके बसंत मेहर लोइंग निवासी ला श्रीफल, नारियल, गमछा, अंग वस्त्र भेंट करके रेंगालपाली बस्ती में सेवानिवृत्त आयोजन दिवस में ग्रामीण जन मन भेंट पालागी ला कर लागिन हवे। मैं प्रणाम करत हूँ। और मैं विभाग में पहला जो है बिलासपुर में ज्वाइन करें। तहाँ ले ओकर बाद में रायगढ़ आए। और फील्ड मूरा में 5 साल रहे। ओकर बाद जो है मूरा के बाद में एक सेंटर जो कृत्रिम गर्भाधान केंद्र कथे, वहाँ 5 साल रहे। और 2 साल केंद्रीय वीर्य संग्रहालय में रहे। ओकर बाद मोर अटैच करिन 11 महीना मलदा, सारंगढ़ विकास खंड में। और वहाँ ले फिर मैं आए जो है बंगुसिया में। वहाँ, ओकर बाद होइस मोर बड़े नवापारा, लगभग 12 वर्ष रहे। ओकर बाद मोर होइस पशु औषधालय रेंगालपाली, बंगुसिया, वहाँ 5 साल रहे। और विभाग के दया ले मैं आज यहाँ पशु औषधालय रेंगालपाली ले विकास खंड पुसौर ले रिटायरमेंट लेत हूँ। और ये विकास खंड पुसौर के मैं हमेशा ऋणी रइहूँ, यहाँ ले बड़ कुछ सीखे मैं। और हमर फिर साहब कथे कि जीवन भर सीखना चाहिए। हाँ। और कहत हूँ कि मैं बिछड़त नहीं हूँ। हाँ। कभी भी जो बिछड़ना शब्द है, हाँ, कि विदाई कथे, हाँ, तो मोला ऐसे नहीं लागत है कि मैं विदा ले। हाँ, हाँ, हाँ। मैं तो ऐसे लागत है कि और जुड़त जात हूँ। हाँ, हाँ, हाँ। और मोर कोशिश रही कि मैं मोर अंतिम सांस के चलत तक ले मैं गरवा, बैला, गाय, अमुक जोन प्राणी है, मोर ले जतका बन पड़ही, यही रही मोर तरफ ले। मैं और अभी तक ले यही होत हे, हाँ, कि हमर विकास खंड पुसौर के जो हमर समस्त साथी भाई हैं, हाँ, एपीएफओ मन, हाँ, हमर स्टाफ हैं, हमर अधिकारीगण हैं, हमर, हाँ, जैसे प्रधान यहाँ बीओ साहब हैं, एकर पूर्व के जतकी भी अधिकारी मन के बड़ा सुंदर सहयोग मिलिस। और जो भी हमन विभाग के कार्य करें, तो विभागीय जो अधिकारी कर्मचारी के सहयोग से करें। ये हर मोर बहुत ज्यादा अनुभव ला आप मन ला बता दें। ठीक, बहुत बहुत।